भाई, बहुत बढ़िया कॉमेडियन, बहुत अच्छा। यहाँ के फॉलोअर इंस्टाग्राम पर, यहाँ के वीडियो बहुत वायरल भइल बा। हम कॉमेडी यहाँ से सुनवाएं बुलवा के, मगर फिलहाल में हम कहें कि दोनों आदमी के साथ देवे के की बड़ी हाई दानी माए लोगवा कहेला, कि लोगवा कहेला हमके देखा की सैया हमके देखा की सैया हमके